जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी व्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हों, जोहार करत हों। तो कैसे हो आप मन? आशा करत हों संगवारी हो आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। तो आज के थंबनेल टाइटल देख के तो आप मन जान गए हो कि कौन सा टॉपिक में वीडियो बने हे, है ना। आज के वीडियो कोनो व्लॉग वीडियो नो संगवारी हो, आप मन के डिमांडिंग वीडियो हरे। जब मैं पिछले बार ज्वेलरी कलेक्शन लाए रहूं अपन गोल्ड एंड सिल्वर के, तो ओमा मैं पूछे रहूं कि अगर आप मन ला मोर आर्टिफिशियल ज्वेलरी देखना हे तो कमेंट जरूर करहू। तो बहुत सारा दीदी बहिनी मन ह कमेंट करे रहिस हे कि हाँ दीदी देखना है, देखना है करके। तो ओकर बाद में हाँ तो वीडियो शूट नहीं कर पाए रहूं, तो नहीं दिखा पाए रहूं संगवारी हो बहुत दिन तक। तो फिर भी से कमेंट लगातार आतेच रहिस कि दीदी तोर आर्टिफिशियल ज्वेलरी ला जल्दी से शेयर करना, दिखाना, ऐसे करके। तो सोचे हों मैं आज आप मन करा अपन ज्वेलरी आर्टिफिशियल वाला ला शेयर कर देथों, अउ उही जम्मो ला मैं एकर सकेल के बैठ गे हवों कि आप मन कर दिखाहूं करके। तो चलो वीडियो ला शुरुआत करथन संगवारी हो। हाँ, वीडियो अच्छा लागे ना तो लाइक करहू, कमेंट जरूर से करहू अउ शेयर कर दूहू, अउ चैनल में नवा आए हू, मोर वीडियो ला पहली बार देखत हू तो सब्सक्राइब कर लू चैनल ला। तो फिर चलो स्टार्ट करथन व्लॉग ला। संगवारी हो, तो सबसे पहली मैं आप मन ला दिखात हों, जेला मैं अभी अभी खरीदे हों मीशो से, ऑनलाइन मंगवाए हवों। ओला एक बार भी यूज नहीं करे हों, तो सोचों वही ला पहली दिखा देथों, काबर कि ज्यादातर चीज मन ला तो आप मन मोर पहले देख चुके रथो, लेकिन ये ला नहीं देखे हो, काबर कि एला मैं हा न्यू हरे, मतलब एकर एक ही पीस ला बस पहिने हों, दो पीस में आए रहिस तो एक ला नहीं पहिने हों। तो ये रहे वो, ये देखो बहुत सुंदर हे संगवारी हो। अब एकर रिव्यू देख के ही मैं खरीदे रहों। ये पलट जात हे, ये देखो, है ना। तो ये बहुत ज्यादा सुंदर हे, लंबा हे। और ये हा मोला पड़े रहिस हे, आप मन ला बतात हों पहली रेट ला, पहले एला देख लो पास से। क्वालिटी भी बहुत अच्छा हे संगवारी हो। तो एला मैं मंगवाए हों मीशो से ऑनलाइन। देखो, ये हा कुछ कुछ साड़ी में अच्छा लगही, हर साड़ी में तो अच्छा नहीं लगे हे ज्वेलरी हा, लेकिन कुछ साड़ी में अच्छा लगही। तो हा सब तैयार हुए और लुक क्रिएट करे ऊपर डिपेंड करथे संगवारी हो। तो ये आप मन ला कैसे लागिस कमेंट में जरूर बताहू। एकर साथ ये इयररिंग भी मिले रहिस हे, ये देखो दोनों ले, एला मैं हा अभी पिछले वाला व्लॉग में आप मन देखे हो, मोला पहिने, मैं पहिने भी रहों, है ना। तो ये एक ही नहीं रहिस, एकर साथ एक और रहिस हे चोकर, ये देखो। एला मैं हा मोर बहिनी के सगाई के दिन पहिने रहों, आप मन देखे हो, है ना। तो ये दोनों सेट रहिस संगवारी हो, और ये दोनों एकर साथ भी एक छोटे से इयररिंग हे, छोटा छोटा, जैसे कि ये है ना, ये, हाँ, यही साइज में कान के भी हवे, और बड़े के साथ बड़े। तो ये दोनों सेट हरे, और एकर प्राइस हरे 370, ऐसे 70 या 75 रुपया हरे एकर प्राइस, हाँ। तो ये 375 रुपया में मोला दोनों सेट मिलत रहिस, तो ठीक ठाक लगिस एकर बजट हा, तो मैं खरीद लेंव ऑनलाइन। बहुत दिन से एला देखे रहों कि अच्छा लगत रहिस, तो खरीदे के भी मन करिस, तो खरीद लेंव। ठीक ठाक दिखिस हे। और ये वाला ला ना मैं एक आध बार पहिनहूँ, तो आप मन ला जरूर से दिखाहूँ। सेकंड नंबर के ये हरे, जेला आप मन देख चुके हो, एला मोर बर्थडे में गिफ्ट मिले रहिस हे, मोर पति देव दिलाए रहिस हे, है ना। तो एला मैं खोलत नहीं हों, ऐसे ही दिखात हों, काबर कि एला तो आप मन ला मैं दिखा चुके हों संगवारी हो। और एकर साथ इयररिंग भी हे, कान के भी हे, वो पता नहीं कहीं रखा हेबे, फिलहाल एकर साथ में नहीं रखा हे। तो दूसरा ये हरे, और ये भी बहुत सुंदर हे। एला मैं हा अभी तक एक ही बार बस पहिने हों, आप मन हा देख चुके हो पहिने मोला। अगर फोटो होही ना तो सबके मैं पिक लगा दूँ अगल बगल में, आप मन देख लू। तो तीसरा दिखात हों आप मन ला मैं हा, तीसरा के मोर ज्वेलरी ये हरे, जेला मैं बहुत ही ज्यादा बार पहिन चुके हों संगवारी हो, ये बॉक्स में रखा हे। और हाँ, ओकर इयररिंग मिल गे, देखो यहाँ पास रखा हे बॉक्स में, ये देखो चैन फिट करके रखे हों मैं, लेकिन ये चैन अलग से रहिस हे, तो कुछ पहिनबे तो बहुत सुंदर दिखथे ना, ओकर ही हरे। तो तीसरा नंबर के अपन ज्वेलरी ला दिखात हों मैं हा। तीसरा नंबर के मोर ज्वेलरी ये हरे, जेला मैं बहुत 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 ही बार पहिन चुके हों, बहुत सुंदर दिखथे पहिने के बाद बहुत ज्यादा ही। अउ एला बहुत सारा लोगन मन एला असली समझथे, बट ये असली नो हरे, आर्टिफिशियल हरे संगवारी हो। और एला मैं हा 2 साल पहिली खरीदे रहों, लेकिन आज भी एकर क्वालिटी जैसे के तैसे हे, देख सकथो। मतलब जैसे गोल्ड के रथे ना, जैसे के तैसे वैसे ही है। और एला बहुत बार मैं पहिन चुके हूँ, बहुत ज्यादा बार, गिनती नहीं है, इतना बार पहिन चुके हूँ, पूरा पैसा वसूल चुके हूँ। मतलब एला मैं अपन कोई भी जब सामान खरीदथों ना संगवारी हो, तो मोर कोई भी चीज ह वेस्ट नहीं होय, पूरा पैसा वसूल रथे। मतलब जतना दाम में खरीदे रथों ना, पूरा वसूल लेथों मैं। तो ये थोड़ा से महंगा रहिस हे, लेकिन बहुत सुंदर, इसी कारण मैं खरीद ले रहूँ। और ठीक ठाक लगिस हे एकर डिजाइन के हिसाब से एकर बजट हा, है ना। तो ये देखो कैसे लगिस आप मन ला बताहू। कभी असली खरीदना होही ना, तो मैं कुछ ऐसे डिजाइनर टाइप के ही चीज खरीदूँ, जो कॉमन हर कोई पास रथे, वो नहीं खरीदों। कुछ सोचे हूँ ऐसे कि कभी भविष्य में कुछ खरीदूँ ना, तो स्टाइलिश ही खरीदूँ करके। ये देखो, रुको, आप मन ला पास से आके दिखात हूँ। ये देखो, है ना, बहुत सुंदर दिखथे पहिने के बाद संगवारी हो। एला आप मन अक्सर मोर पहिने देखत हो, अउ ज्यादातर मन एला असली ही समझथे, बट ये असली नो हरे, आर्टिफिशियल हरे, अउ दिखथे भी असली जैसे ही, कारण एला असली ही समझथे, है ना। तो सच तो सच होथे, सोना सोना होथे, अउ लोहा लोहा होथे, मतलब नकली नकली होथे, ठीक है। हाँ, और इयररिंग भी एकर साथ छोटे छोटे से झुमका, वो झुमका पता नहीं कहाँ रखा गे, इतने छोटे छोटे से झुमका एकर साथ जो बहुत ज्यादा सुंदर दिखथे, वो भी है, वो पता नहीं कहाँ है संगवारी हो, अभी फिलहाल तो नहीं है। लेकिन एक और इयररिंग है मोर पास, ओला दिखा देता हूँ, जो बहुत ज्यादा सुंदर है। ये देखो, एकर डिजाइन ला देखो, है ना। ये पहिने में बहुत अच्छा दिखथे, एला मैं बहुत बार पहिन चुकी हूँ, आप मन शायद देखे भी हो मोला पहिने, तो कुछ ऐसे दिखथे हा, एकदम सुंदर से डिजाइन है, है ना। मोर चौथा नंबर की ज्वेलरी ला दिखात हूँ मैं अपन, जो ये हरे, है ना, ये देखो, ये भी मोर बहुत बहुत ज्यादा पसंद है, मतलब एकदम यूनिक चीज लगिस हे, मैं जब खरीदे हूँ ना तो कुछ अलग लगिस हे, इही कारण से मैं खरीदे हूँ। थोड़ा ये राजस्थानी स्टाइल में है ना, तो एला मैं भी पहिन चुके हूँ, आप मन ला फोटो लगा दूँ बगल में। और हाँ, एला मैं अपन शादी के दिन भी पहिने रहे हूँ, आप मन देखे हो फोटो मन में। एला मैं लंबा भी पहिन सकथन, शॉर्ट भी पहिन सकथन, अपन हिसाब से जैसे मर्जी आए वैसे पहिन सकथन। ये देखो, बहुत अच्छा दिखथे जब रेडी हो जाबे पूरा लुक के साथ ना, तो कोई चीज के समझ में आथे, है ना, ओकर वैल्यू समझ में आथे। अब ऐसने देखबे तो कोई इतना भी अच्छा नहीं लगे, लेकिन ये बहुत सुंदर है। आप मन ला पास से दिखा देता हूँ, है ना, देखो, है ना, तो सेफ्टी के साथ रखो मैं, देखो, ताकि कोई नग वग, स्टोन स्टोन हा मत निकले, ऐसे सोचना रथे, चाहे वो 4 साल पुराना क्यों ना हो जाए, लेकिन देखने वाला नया ही लगना चाहिए, ऐसे रथे थिंकिंग। तो मैं एकदम सेफ्टी के साथ रखूँ संगवारी, इस कारण से मोर सामान मन ला मैं हमेशा पॉलीथीन में पैक करके रखूँ, ताकि वो सुरक्षित रहे, हमेशा नया रहे और ओकर चमक बरकरार रहे, ई कारण से। ठीक है, पैक हो गए। अपन नेक्स्ट ज्वेलरी ला दिखात हूँ मैं आप मन ला। पांचवा नंबर के ये हरे ज्वेलरी, जो बहुत सुंदर है। एला मैं हा अपन सगाई के दिन पहिने रहे हूँ, आप मन ला फोटो में दिखा दूँ। और मोर भैया के शादी होइस, रवि भैया के, तो भी पहिने रहे हूँ। ये देखो, एला ना मोर बहिनी है, मोर मामा के बेटी, ओहा दे रहिस हे, मतलब खरीद के गिफ्ट करे रहिस, समझ सकथो, सगाई में मोर। ये देखो, छठवा नंबर के ज्वेलरी ये हरे। ये देखो, कैसे लगिस आप मन बताहू। ये देखो, ये छठवा नंबर के ज्वेलरी बहुत सुंदर है। एला ना मैं हा पिछले साल के कमरछठ के दिन पहिने रहे हूँ, ओकर बाद शायद नहीं पहिने हों, ऐसे लगथे ना, लेकिन ये बहुत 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 सुंदर है एकर डिजाइन हा। ये देखो, अच्छा दिखथे, मतलब पहिने के बाद ना एकर लुक बहुत अच्छा आथे। तो ये हरे नेक्स्ट छठवां नंबर के। और सातवां नंबर के ये चोकर, जेला मैं बहुत पहिन चुके हूँ, मतलब बहुत के मतलब चार पांच बार पहिन चुके हूँ, मतलब बहुत पहिन चुके हूँ। ये देखो, एला तो खैर आप मन देख चुके हो मोर पहिने, है ना। एकर साथ छोटे छोटे से इयर रिंग भी है। और संगवारी हो, मैं जब भी ये वाला जो हेल पहिनथों ना चोकर, तो हमेशा एकर इयर रिंग के साथ ही पहिनथों, काबर कि दोनों के कॉम्बिनेशन बहुत अच्छा आथे। जब एला कोई दूसरा साथ पहिन लेथों तो मोला ऐसे लगथे कि इतना अच्छा लुक नहीं आथे, लेकिन एला एकरे साथ ही पहिनबे ना, मतलब ये टॉप्स, ये छोटे छोटे से इयर रिंग, काबर कि चोकर के साथ हमेशा छोटे चीज ही अच्छा जचथे, ऐसे मोला लगथे। तो हमेशा मैं एला साथ में ही पहिनथों। अउ अक्सर साथ में ही पहिने हों, अलग अलग नहीं पहिने हों। तो ये हरे नेक्स्ट सातवां नंबर के। और मोर नेक्स्ट ये हरे आठवां नंबर के। अउ एला आप मन मोला एको बार पहिने नहीं देखे हो, काबर कि मैं पहिनेच नहीं हूँ, एकदम न्यू हरे। और हाँ, एकर एक ठन कारण भी बतात हूँ। एला ना संगवारी हो, मैं हा अपन पति देव के मोबाइल में एला फ्लिपकार्ट से मंगवा हे मोर मयारू हा। तो ओला मैं फ्लिपकार्ट में ओकर ऐसे देखत रहे हूँ, तो ये ज्वेलरी ला देखे हूँ ना, तो ऐसे लाइक करे रहे हूँ, लाइक। तो मोर पति देव ला ऐसे लगिस हे कि लाइक करके रखे, मतलब शायद ये चीज ला ये पसंद करे हे, खरीदना चाहत हे, ऐसे करके वो ऑर्डर कर दिस हे। अउ ऑर्डर करे के बाद आगे घर में, तब मोला देखाइस हे, तब मैं ओला बोले भी हूँ, मैं इसने लाइक करके रखे रहूँ, काबर खरीद लेस ऐसे करके। तहन थोड़ा से नाराज भी हो गए रहिस कि हाँ, मैं खरीदे हूँ, तोर पसंद नहीं, लेकिन ऐसे बात नहीं है, मोला पसंद रहिस तभे लाइक करे हूँ, बिना फालतू के लाइक करके नहीं रखे हूँ मैं, पसंद आइस ना तभे लाइक करे हूँ, लेकिन खरीदे के बारे में नहीं सोचे रहे हूँ, खरीद लिस हे, यही कारण से बोले हूँ, काबर खरीद ले जबरदस्ती के ऐसे करके। लेकिन चल कोई नहीं, अब शायद मोर पास आना ही रहिस हे तो आगे, है ना। और वैसे पछताए वाला बात नहीं है, बहुत सुंदर है डिजाइन हा। तो ये देखो कुछ ऐसे है, तो एला लाइक करके रखे रहो संगवारी हो, मोर मयारू हा पसंद है करके ऑर्डर कर दिस हे, लेकिन अच्छा है, सुंदर है, कभी ना कभी पहिने काम आही। अभी तक तो एको बार नहीं पहिने हूँ, पर पहिनहूँ एको ना एको बार, कुछ खास है में। ये देखो बहुत सुंदर है ना। हाँ, सुंदर। एकर डिजाइन ला देख के ही मैं लाइक करे रहे हूँ और मोर पास आना रहिस आगे। जे चीज ला लाइक करबे, पसंद करबे, जे चीज से प्यार रथे, वो अपने आप अपन पास चल के आ जाथे। तो कुछ ऐसे होइस हे, अपने आप मोर पास चल के आगे। एला खरीदे नहीं हो फिर भी, मतलब मोर पति देव खरीदिस भाई। ये देखो, ठीक है, सुंदर से पास से दिखा देता हूँ, ऐसे डिजाइन है, ये देखो। तो एकर साथ इयर रिंग भी है, वहू ला मैं दिखा देता हूँ। ये भी बहुत सुंदर है एकर इयर रिंग हा, ये देखो। मैं एला एक बार भी यूज नहीं करे हूँ, यूज करूँ लेकिन। एला देखथो तो मैं एकर कान के भी देखे रहूँ, ओकर बाद लाइक करे रहूँ, तो एकर डिजाइन भी मोला बहुत अच्छा लगिस हे। ये देखो संगवारी हो, तो मोर नौवा नंबर के ज्वेलरी ये हरे। नेक्स्ट ये देखो, एमा स्वास्तिक बने बहुत सुंदर से, ये देखो, है ना, ये भी बहुत सुंदर है। एला भी मैं खरीदे हूँ, लेकिन अभी तक से यूज नहीं करे हूँ। एकर डिजाइन ला देख के खरीद लूँ कि थोड़ा यूनिक लगिस हे, मतलब अच्छा लगिस हे एकर डिजाइन। हाँ, यूज करूँ, अभी तक करे नहीं हूँ एको बार। और ये सेम एकर जैसे ही है, मतलब ये है ना, वैसे ये भी है। देखो, एला एक बार यूज करे हूँ, एला एको बार यूज नहीं करे हूँ। तो इसने सामान जेला आप मन यूज नहीं करो, ओला मत खरीदू, ये मोर एडवाइस है, है ना, काबर कि अब मैं खुद यूज नहीं करे हूँ। कर सकथो, लेकिन ना मैं ह करे नहीं हूँ, पता नहीं काबर नहीं करे हूँ। 10वां नंबर के ज्वेलरी ये हरे, जे हरे मोर सगाई के, ये देखो, है ना, एकर संग कान के मांग टीका सब रथे। आप कॉमन से बात है, मांग टीका ला ना देखो हम बंदन लगे, काबर के एला मैं हा वट सावित्री के दिन यूज करे रहूँ, बाकी ये मन ला तो एक बार भी यूज नहीं करे हूँ, लेकिन ठीक ठाक है। ये देखो, आप मन ला पास से दिखा देत हूँ, है ना। तो ऐसे वाला जो कान के है ना, वो मोला अच्छा नहीं लगे संगवारी हो। कान के है, भले गला सेट तो ठीक है, कभी मौका मिलही तो यूज कर लूँ समय में, लेकिन फिलहाल तो अभी भी मौका नहीं मिले है। लेकिन कुछ ऐसे है, अच्छा है, सुंदर है। तो ये सगाई के हरे मोर जोरन के, है ना। और नेक्स्ट दिखाथन अपन सामान मन ला। संगवारी हो, अब मैं ना अपन छोटे छोटे वाला जो ज्वेलरी है, मतलब मंगलसूत्र उत्र, वो सब ला दिखात हूँ आप मन ला। तो सबसे फर्स्ट ये हरे, ये देखो बहुत सुंदर से, ये देखो, है ना, ऐसी काकर काकर पास हे कमेंट में करके बताहू, ये बहुत अच्छा लुक देथे पहिने के बाद। अउ एला मोर बहिनी रेशमा, मतलब योगू सीजी व्लॉग खरीद के लाइस, एला बीच में बहुत दिन तक पहिने रहूँ, फिर भी एकर कलर नहीं गे हे संगवारी हो, आर्टिफिशियल हरे, फिर भी ये देखो। अउ ये बहुत सारा पास तो सोना भी रथे, इसी सोना के भी आथे, बहुत अच्छा दिखथे काबर की। तो पहला ये हरे और नेक्स्ट ये हरे, एला भी मैं कुछ दिन तक पहिने रहूँ, आप मन शायद देखे हो वीडियो में, मैं कुछ कुछ दिन पहिन के निकाल देत हूँ। तो ये हरे, ये भी न्यू है, ज्यादा दिन तक नहीं पहिने रहूँ, ये देखो। तो ये हरे दूसरा, और सब ला वापस पॉलीथीन में पैक करके रख देथन पूरा, ताकि नया के नया रखे रहा है, हमेशा बरकरार चमक रहा है ओकर। तो तीसरा हरे, तीसरा ये हरे, जेला आप मन हा बहुत बार पहिने देख चुके हो मोला, अउ बहुत सारा सन मन पूछ भी चुके हे गोल्ड हरे का, कि नो हरे संगवारी हो, असली नकली हरे। ये देखो, लेकिन बहुत अच्छा लुक देथे पहिने के बाद, बहुत अच्छा लुक देथे। ये हरे मराठी स्टाइल में थोड़ा से। मैं पार आप मन ला दिखा चुके हूँ, जब मैं खरीद के लाए रहूँ तब। और बहुत सारा मन नहीं देखे हो तो अभी देख लो। ये देखो, ये भी बहुत अच्छा दिखथे पहिने के बाद। ये देखो, एला एको बार नहीं पहिना हूँ, लेकिन ऐसे पहिन के तो जैसे ट्राई करके देख चुके हूँ। तो ये भी मराठी स्टाइल में संगवारी हो, ये देखो, है ना। तो चौथा ये हरे और पांचवा नंबर, और ये मोर पास बस ये भी मंगलसूत्र, ऐसी एक ठो और रहिस हे, दो, मतलब ऐसी और रहिस मोर पास, लेकिन वो मन यूज करती, बहुत सुंदर दिखथे मंगलसूत्र पहिने बाद, आर्टिफिशियल वाला, कम में बम, एमन सब ज्यादा नो हरे, इसने हरे अलवा जलवा सस्ता वाला। और नेक्स्ट ये हवे संगवारी हो, एला ना मोर बुआ दे रहिस हे मोर बर्थडे के टाइम, मतलब साड़ी भी दे रहिस मोला एक ठो और एक ये ला दे रहिस हे। इसने सब चीज ला वो जानथे ना कि इसने सब चीज ला बहुत पसंद करथे, पहिनथे आर्टिफिशियल करके, एला मोला दे रहिस मोर बर्थडे के टाइम। ये देखो, बहुत अच्छा दिखथे पहिने के बाद। तो संगवारी हो, और का बाच गे? हाँ, एक ये है। नेक्स्ट मोर ये हरे छोटे वाला मंगलसूत्र, जेला भी मैं आप मन ला दिखा चुकी हूँ। बहुत सुंदर है, एला भी अभी तक पहिने नहीं हूँ, काबर कि नया हवे संगवारी हो, अभी अभी तो खरीदे हूँ और पहिनहूँ, लेकिन ये देखो, एला एक बार दिखा चुके हूँ, और अभी तक से नहीं देखे हो, ते मन हा देख लू अभी, और देख चुके हो ते मन तो कोई बात नहीं। संगवारी हो, तो आप मन ला जितना भी मोर आर्टिफिशियल ज्वेलरी कलेक्शन दिखाओ, ते मन कैसे लागिस कमेंट में जरूर से बताओ। अच्छा लागिस होही तो like, comment, share, subscribe. Channel में नवा हो तो जरूर से सब्सक्राइब करू। आप मन हा वीडियो ला देखथो बस, और सब्सक्राइब करे बर और लाइक करे भुला जथो। तो मिलथो नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।